तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके भोजपुरी राइटर विजय बागी के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके दू अर्थी गीत जौना के भोजपुरी में दुमानिया गीत कहल जाला। एगो शब्द के डबल अर्थ डबल मीनिंग निकलेला। ठीक बाटे भैया, तो गाना के गंदा मत समझब, एकदम जबरदस्त मीटर लिखले बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के और बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% ब्लास्ट करी भैया। तो चलिए देर न करते हुए मीटर के शुरुआत कइल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। एकदम नया कंपोजिशन ये गीत के कंपोज किले बनी। बस म्यूजिक बढ़िया मिल जावा, गायकी में जोर होखे, पंचम से गा दे तनी एकरा के तनी दबा के तो गाना 100% बच जाई भैया जनी। तो कहल चाह भैया कि अगर वह नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के मीटर नहीं खे मिलत, सही गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नहीं खे। रहुआ जैसन भी मीटर चाह तो खब लिखवावे के भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मीटर मिली। चाहे रुआ कोनो प्रकार के मीटर लिखवाई, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, होली गीत, धोबी गीत, चैता गीत, चाहे भक्ति भजन, हर तरह के मीटर हम लिखे नहीं भैया, बिल्कुल उचित चार्ज लेनी, लेकिन काम को एकदम परफेक्ट देनी। तब कहल चाह भैया कि अगर वो हमारा चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रुआ के हिट मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर बाटे एकदम जबरदस्त मीटर बा। देखी कैसे गावे के बा ये गीत के कि सिस्टम पर जहिया बोलमुआ हो जाची तहिया ये गोरी तोहर जीमा न बाची। सुनो, सिस्टम पर जहिया बोलमुआ हो जाची तहिया ये गोरी तोहर जीमा न बाची। आ नैहर में है उड़ल परी भारी, खूब उड़ा तारू। सिस्टम पर जहिया बोलमुआ हो जाची तहिया ये गोरी तोहर जीमा न बाची। नैहर में उड़ल परी भारी, आ पहिले आगा पीछा निहारी, हो पहिले आगा पीछा निहारी, आ करुआ तेल लगा के मारी। पहिले आगा पीछा निहारी, आ करुआ तेल लगा के मारी। तो भैया ये गीत के ए पिया के बात नहीं कल गई, ई ओ पिया के बात कल गई बा। ठीक बाटे, जहिया ऊ जांचे लगिहन, आगा पीछा देखे लगिहन कि का कइले बाड़ो, का क के आइल बाड़ो, ताहे का कइले बाड़ू, का क के आइल बाड़ू, ओकरा बाद नु हिसाब किताब होई। चाहे लाठी से मारस, चाहे तेल में तालस, जैसन तार करतब होई वैसन तरह के मिली। तो गाना के अर्थ हमार भैया ई बाटे। रहुआ एकरा के गलत निगेटिव अर्थ मत निकालब और गलत कमेंट मत करब। गाने के पहले समझ ले। अगर मीटर पसंद होई तो फुल गीत लिखवावे खतरा बेहिचक संपर्क कर सकीले। व्हाट्सएप का नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा अच्छा नया म्यूजिक बनवावे खतरा बेहिचक संपर्क कर सकता नहीं भैया। और हाँ, गाना के सोच समझ के पहले अर्थ निकाल ले, तब कोनो गलत कमेंट करब। अगर अच्छा लगी तो बेहिचक फ़ोन या व्हाट्सअप कर सकता नहीं। मिलत में अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ, तब तक क्लियर हुआ सब सन्मति चाहता नहीं। कोनो गलती त्रुटि है विजय बागी से भइल हुई तो क्षमा चाहत नहीं भैया। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।